हमार पारा के नाली ह अच्छा नहीं बने हे, हमार पारा के सड़क अच्छा नहीं बने हे। हाँ। हमार पारा के आथे ते शासन खाथे, सरपंच खाथे, हाँ। अउ का कहिथे, सचिव खाथे। हम छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। लूते हैं धान, आए हैं खेत, देखो हंसिया। आमा लगाए ओरी छोरी ओ, जेमा रेंगय कन्हैया का भइगे, जेमा रेंगय कन्हैया का भइगे, ए जांवर जोड़ी बइहा एदरी ना, लागे रहिथे दीवाना, तोरो बर मोरो मया लागे रहिथे। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। हाँ। और निकाल दी हमारा पति, हाँ। तो हम तुम्हरे पास जाएंगे। हाँ। देखा आपने लापरवाही का नतीजा है। हाँ, बिल्कुल तैयार है। रायपुर आ जाओ आप, खोजत खोजत। और गोकुल नगर आ जाओ। अरे रायपुर के मैं कोन मेर ला नहीं छांदे हूँ। रायपुर गोकुल नगर जानत हो? अरे मैं सबको जानता हूँ। वो जगह पूरा भगवान विराजमान है, रामनगर, गोकुल नगर, भरत नगर, शत्रुघ्न नगर, कृष्णा नगर, बस वही जगह है। हाँ, वीडियो बन गया मोर, बहुत बहुत धन्यवाद दाई, बढ़िया सुग्घर गोठियास, गाना वाना सुनास। बहुत तेज हो रहा है। तो ये देव दाई हमर कर हवय। दाई का नाम है? हाँ, घनिया नाम है। घनिया नाम है। हाँ। कैसे नाम पड़िस आपके घनिया? Control, control. कैसे परी तेल का जाना माँ बाप। नहीं बताइस का दाई ददा मन ह? हाँ, दाई ददा मन कहाँ बताही, दाई ददा मन नाम धर दी। तो पूछे नहीं अच्छा, का नाम धर दे मोर घनिया? काला पूछबे, घनिया ना है तो सुघर तो का चाही? हाँ? अच्छा, अघन में हो रहे हो तैसे लगथे मोला। हाँ। अरे कहना क्या चाहते हो? यार देखे दाई है कहाँ है? एक झन है वो धान बोए के टाइम में रहिस, हमन पिछले बार नवागढ़ में पूछे रहिस दाई ला त। हमार दोनों भाई बहिनी के नाम है अघनिया। हाँ। ता? दोनों के सेम नाम रख दे। ता, हमार भाई घला अघनू रख दे हे। अच्छा, अघनू अघनिया करके रख दे। हाँ। अउ का? तो आप मन ला भी आथे कुछ गाना छत्तीसगढ़ी? नहीं आवे दादा, काबर कुछ सुआ हुआ? हाँ, सुआ को घला। ददरिया, ददरिया पहली के मन वहाँ गाए। कुछ नहीं आवा, वो बतावत तेखर सेती वो। ए, लजावत है दाई ते है, लजात नहीं है, मैं नहीं लजावत रहिसे बहुत अकन बात ना बताई, बढ़िया। वो गाना गाए नहीं आए मोला। हाँ। अब मैं इसने गोठ बात में दिल निकल जात हूँ। अब मोला गाना साना से कोई मतलब नहीं है। तब वोट तब टीवी नहीं देखा। हाँ, तो बढ़िया है, टीवी नहीं देखना चाहिए। हाँ, टीवी नहीं देखा मैं। जी, जी, जी। तब वोट कोन ला दुहू ए दरी? अब वोट कोन ला देबो? जेन खड़ा होही तेन ला देबो। तो दू झन तो, दू तीन झन खड़े हैं, कोन ला दुहू? तीन झन खड़े हैं तो नाव काला फोरबो? ले, ऐसे छाप ला बता देते हो। भाई, हाँ। सांप ला का का सांप है तो ओकरा जाबो त दिखी सांप। वाह, छापा तो पहले के पता रहिथे। हैं? सांप ला कोन म दे देबो तेखर कोई जानकारी नहीं हो, लुकवा है। हाँ, अब परगट वाले ल त परगट देबे, अउ लुकवा वाले लुकवा देबे। हैं? अउ तय आगे अंगना म त तहूँ ल हाव कहिहाँ, वो आगे अंगना म त वहू ल हाव कहिहाँ। अच्छा, अभी घर तक नहीं पहुँचे तब बताना जरूरी नहीं, गड़बड़ है किते। त अब बता, गड़बड़ थोरे कर लेबे। हाँ। अब बस, अब दूसर कर जा। गजब बेइज्जती है। चलो ठीक, दाई है कहना है, ओकर दूसर जगह जा। ये दीदी है, बहुत खुश होत रहिसे। दीदी का नाम है? दीदी का नाम है? हाँ, हाँ, हाँ। बताओ भाई, बताओ, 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 आपके पारी है दरी। चलो, तो एक आध गाना वाना सुनाओ आप। हैं? हमरा नहीं आत दादा। वाह, कैसे नहीं आई? हाँ, हाँ, हमरा नहीं। हैं? का नाम है आपके? परमिला। परमिला, त कोन ला वोट दूँ, का लगत हे? का छाप आही ए दरी? मोला नहीं आत दादा, कहीं बोले लो, मोला दे दे। हैं? जी, आपके का नाम है दीदी? दुवसिया। दुवसिया। त कोन जीतही, का लगत हे आप ला? कुछ राजनीतिक बारे में जानत हो? हाँ। बने सन काम वाम होए, रोड, सड़क, नाली, पानी, घर हमार तो दुआर? पारा के गली ह नहीं बनी है। हाँ, काबर नहीं बनाए है? वो सरपंच जानही। हाँ, तो बोला नहीं सरपंच, लड़ा, हम सरपंच ला बोलथन, पर ओह बनाबे नहीं करे। नाली बनाए तेनो आधा से हो टूट गए। तो सब गांव वाले मन सुनता नहीं है, तैसे लगत है। हैं? सुनता नहीं है। हमार पारा के नाली ह अच्छा नहीं बने हे, हमार पारा के सड़क अच्छा नहीं बने हे। हाँ। हमार पारा के आथे ते शासन खाथे, सरपंच खाथे, हाँ। अउ का कहिथे, सचिव खाथे। हाँ। सब झन खा जाथे किते। त खा देथे। तो सरकारी आवास बने कि नहीं बने? कुछ नहीं बने भाई, मोर तो कच्ची घर हेवय। हाँ, हाँ। ना का कहिथे, ना इंदिरा आवास देवय, ना कुछ नहीं देवय। कुछ भी नहीं देवय। अभी नवा स्कूल खोले आत्मानंद वाला। अपना वाला? आत्मानंद, स्वामी आत्मानंद के स्कूल खोले है ना? हाँ। तो लइका मन सब पढ़थे कि नहीं पढ़थे? नहीं, मोर दू झन बेटा, मोर बेटी अउ बेटा आंगनबाड़ी जाथे। अभी छोटे छोटे हैं। हाँ, छोटे छोटे हैं, अउ मोर बड़े बेटा पढ़ाथे सरकारी स्कूल में। ठीक, ठीक। तो आप मन एकाध ठो कुछ सुनाते हो? हाँ, तो तब वो नहीं। आही ना, कैसे नहीं आही? नहीं आ भैया, नहीं। आथे ना थोड़ा बहुत एकाध नहीं आ, नहीं आ। अमलेश नागेश ला जानते हो आप? हाँ। ओकर वीडियो देखते हो? हाँ। ओकर पिक्चर अभी आवत हे, ओकर गाना मन तक बढ़िया बढ़िया आए हे। भाई तही सुना डर, तही देख डर। गजब बेइज्जती है। काने नहीं तो 8 तारीख के आही पिक्चर हा, गुइया पिक्चर हा 8 तारीख के। और गाना एक ठो काने में बाली वाले चलत हवय। हम छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। लूते हैं धान, आए हैं खेत, देखो हंसिया। शायरी सुना दिस। ठीक है, ठीक है। त ये लाइन ही घर मन के पहुंच गए, एक लाइन पहुंची त सब झन घर जाऊ, हो गए छुट्टी। नहीं, हमन आज पूरा इंटरव्यू लेके जाबो। हाँ, तो ओखे से कहा था दाई बार एक ठो, काबर नहीं मिली? हाँ, कैसे नहीं मिली? ना इंदिरा आवास मिलत हे, ना कुछ मिलत हे। हाँ। के पर लद्दी पूरा हमर जात हे, हमर पारा इसने हेवय। कौन सा पारा एती बर अंदर रहे में, बेमेतरा में? स्कूल के सोज्झी पारा हरे हमर। हाँ। महाराज गली, झाल गांव ना? पूरा मतलब गंगा के धार बोहावत हे। पूरा ओकर धारी खेते में आवत हे। अभी जाके देख ले। हाँ। हाँ। तो सब झन गांव वाले मन बोला काबर नहीं कि हमर गांव नहीं बना बोलेंगे, कितना बोलेंगे, बोल बोल कर वो सरपंच का दिमाग भेजा हो गया। का नाम है सरपंच के, का नाम है? गज्जू। गज्जू, पूरा का लिखथे? गज्जू वर्मा। गज्जू वर्मा। तो गज्जू वर्मा जी, अगर अब ये वीडियो आप तक पहुंचत हुई तो बिल्कुल यही इखरे मन के शिकायत नहीं है, सबो के शिकायत है कि आप ला गांव के विकास भी करो, सरकारी जो भी आपके आवत है ओला भी। काची ला दाई? हाँ, तो कान में तेल डाल के बैठे रहिथे का हो? तो हर बार काबर जिता देथा तो? मतलब बहुत शिकायत है ओकर की। तो चलो संगवारी हो, हमन हा गोठ बात करे हन चुनाव के बारे में घलो, थोड़ा थोड़ा जाने हन, सबो चीज ल नहीं बतान कहाथे। जेन दिन वोट डाले बर जाबो, तेने दिन हमन बटन दबाबो और तुमन ला पता चलही कि कोन ला हमन हा जिताए हन, नहीं जिताए हन करके। तो ये दे लगे हल्दी पेड़, और बस ये वीडियो यहीं तक। कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। वीडियो जरूर बहुत लंबा है, लेकिन बहुत मजेदार है। दाई बढ़िया बढ़िया सुनाइस हे गाना, और दीदी मन सबो झन बढ़िया बात करिस हे, बाबा घलो बात करिस हे। और ये रहिस हे लाइव प्रसारण झाल गांव ले, बेमेतरा जिला। धन्यवाद, जय जोहार। कैमरामैन राहुल के साथ नरेश। पूरा जूता उता निकाल के कैमरामैन हा पूरा पैर चिखला और पूरा इंटरव्यू हो गए। हमर मन के खेत खार में रे चला चलथन। ए ले दाई, ये हमन ला गाना सुनाए हे तो बहुत अच्छा लगिस हे। सिनी जैन चैनल ला लाइक करें, फॉलो करें, शेयर करें, कमेंट करें। Thank you. जय जोहार। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। इतना समय पूछत रहे हो, उतना देर तक रिक्वेस्ट करे हो, तोला पाँव पड़ डरे, कुछ बोले नहीं है। छत्तीसगढ़ी में बोलते तो तू बताती ना। छत्तीसगढ़ी में पूछत होगा। अब सही कर में। हमन रायपुर ले आन 140 किलोमीटर दूर। हाँ, हाँ। दाई हाथ हिला दे, बाय कर दे। दाई बाय बाय कर दे। राम राम ले जानथे का मन, बाय बाय नहीं जाने, पूछ ले। ले राम राम कर दे। बाय बाय। ले तो, अउ। टाटा, गुड बाय। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।